पीरजो ॻोठ में सहाफ़ी तरफ़ां तामीराती कम दौरान पानी छोड़ करण खिलाफ़ एहतिजाज कयो वियो। अवामी आवाज़ टीवी जे रिपोर्टर उबैदुल्ला धारेजो एहतिजाज कंदे ॿुधायो त संदसि ज़मीन ते कम हलंदड़ हो त राति जो ज़िमीदार ज़मीर अहमद, रशीद अहमद ऐं मुश्ताक अहमद मैसर पानी छोड़ कयो आहे। हुन चयो त संदसि तामीराती सामान सीमेंट, बजरी, लोह ऐं ॿिए लखे रुपयनि जे सामान खे नुक़सान पहुतो आहे। मुंहिंजी जेका हीअ ज़मीन आहे पीरजो ॻोठ में देह किंगरीअ में सर्वे नंबर 74 जे 3 हिसे में मुंहिंजी वाक़ियो आहे, जिते मां ही तरक़ियाती कमु कराए रहियो आहियां। कल्ह शाम मां ही पंहिंजा पिलरनि जी भराई कई, जंहिं ते मुंहिंजो लखनि रुपयनि जो ख़र्चु थियलु हुयो। ऐं असांजे हिन ॾखण में जेके मौजूदु आहिनि ज़मींदार मुश्ताक मैसर ऐं उनखां अलावा जेको आहे रशीद मैसर ऐं ज़मीर मैसर काल्ह पाणी का थियो आहे, जिन खे मां झलण जे बावजूदि बि मनव करण जे बावजूदि बाबा पाणी हितां न कायो, मुंहिंजो लखनि रुपयनि जो ख़र्चु आहे, हाली तव्हां 2 ॾींहं तरसो, मुंहिंजो नुक़सानु थींदो। जेकॾहिं मुंहिंजो नुक़सानु थियो त मुंहिंजी भरपाई तव्हां कंदव। हाणे हिन वक़्तु जेको मुंहिंजो लखनि रुपयनि जो नुक़सानु थी चुको आहे, हिननि पाणी, सीमेंट, सॼो बजरी, लोह सॼो मुंहिंजो नुक़सानु करे चुका आहिनि। मां हुकूमत ऐं वस वारनि खे अपील थो कयां त मूंसां इंसाफ़ कयो वञे। सहाफ़ी उबैदुल्ला धारेजो चिताव ॾिनो त संदसि नुक़सान जो अज़ारो न कयो वियो त हू एहतिजाज जो दाइरो वधाईंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk